चलो संगवारी, मैं सोचे रहेंव कि रायपुर से जल्दी घर वापस हो जाहूं करके, लेकिन 15-20 दिन होय बर जात हे अउ घर ती के बहू ला याद सतात हे। जल्दी घर जाहूं करके सोचत हों तो बस भी नजर नहीं आत हे। यदि कोई लिफ्ट लेहूं कहूं तो बाइक वाले भी नजर नहीं आत हे। मोला तो समझे में नहीं आत हे। अब मोला लगथे शॉर्टकट पैदल ही चलना पड़ही, अउ ऐसे भी अकेला हूं। यदि कुछ गीत गुनगुनात जाहूं तो आसानी से अपन घर जल्दी पहुंच सकत हूं मैं। अब चलना चाहिए। बर पीपर के छांव, बर पीपर के छांव, नदिया के तीर ऊंच टोला मोर गांव। हाय, नदिया के तीर ऊंच टोला मोर गांव। बर पीपर के छांव, बर पीपर के छांव, नदिया के तीर ऊंच टोला मोर गांव। हाय, नदिया के तीर ऊंच टोला मोर गांव। हाय, नदिया के तीर ऊंच टोला मोर गांव। शांति घर में हवस वो? आई, ते का ले हमर घर के लइका मन के बाबू। आ गे का ले, आ ये दे पानी। खुशी रहो शांति। ले बैग ले रख वो। सब बने बने वो रायपुर डहर वो। त ए लोटा पानी ल काबर दे हस त? आई, त सब बने बने का? अरे, त कम से कम पैर धोन दे, ओकर बाद का बात हे, तेला पूछबे आराम से बढ़िया। चल ले, अब का बात हे, तेला पूछ। सब बने बने रायपुर डहर वो। वो रायपुर के बात लगे शांति। हाँ। भले लेट लतीफ जैसन भी होइस ते होइस हो, लेकिन हमर रायपुर के काम बिल्कुल बन गयो। आई, ये दे रायपुर के काम सब बने बने बनिस कथस दाई। हाँ। हमर मन के सुरता उरता करो के नहीं करो ते, ना फोन लगाओ ना कहीं वो। अरे, तुहर मन के सुरता ल कथस शांति। हाँ। खास करके तोर सुरता ल त घेरी बेरी करों, लेकिन का करबे, जल्दबाजी में फोन घला लगा नहीं पाए मैं। मरीच लागे ते का ले वो, ये दे अत्ते साड़ महूं गोटे गोट में भुलात हंव दाई। हाँ। ले मैं चाय बनात हंव, चाय पिया, गोठिया। ये शांति, अरे मोर हमेशा के आदत ल जानत हस शांति। यहाँ दे 8-15 दिन हो गए हे, संतोष सूरदास ल देखे नइ हंव, मैं घर में रथों त उंकरे साथ बैठ के चाय पानी ल पीथों, तेला जानतेच हस। आई त लइका मन दे घर में रथिन त संघरा बैठ के चाय पानी पीथन दाई। लइका मन नहाइन हावे, खाइन हावे, हाँ। बने ला स्कूल गिन हावे दाई। अरे तइसे कर शांति, मैं संतोष सूरदास सन स्कूल में मिल के आत हों, तहने माई पीला बैठ के चाय पानी ल पियत रबो। त तेहा कहाँ वहाँ गुरुजी पढ़ात हों, डिस्टर्ब करे जाबे हो, रांध के डरे हों दाई, ले मैं भात ला हेर देथंव हो। अरे नहीं शांति, मैं कहत हंव ना 15-20 दिन हो गए हे ना, त टुकुर टुकुर जीव ह लगे हे संतोष सूरदास ल देखे बर। त मैं हो सकथे ना, त संगे म लावत हंव, तहन माई पीला बैठबो सुघर अकन खाना ले खाबो। तार दाई तोर मन ह नी माड़े ते, महूं भात ला भी पसाए हंव दाई। ले तुमन जाव स्कूल डहार, तोर आत ले मैं साग वाग रांध के रखंव। आ ये साग रांधहूं। अरे करेला के भरता ल बनाए रबे, करेला थोड़ी। काली मंगा रहे हों लोहारा ले करेला ते आधा किलो बांचे, ले ओकरे भरता बनाओ। ले ठीक हे। अब्बड़ करेला खाथस ते। हाँ। मोला तो लगथे गुरुजी लइका मन के क्लास लेवत हे तइसे लगत हे। डायरेक्ट क्लास में जात हों तो गुरुजी के साथ साथ लइका मन ला भी डिस्टर्ब हो सकत हे। यहाँ से ही आवाज देला पड़ही। साहू गुरुजी हवस का जी? कोन हरो? चलाओ ऑफिस रूम में गा। अमिला हरों गा। नमस्कार गुरुजी, नमस्कार जी। अमिला भैया, नमस्कार जी। आप ला रायपुर गे कहात रहिसे हाँ, भैया? रायपुर तो गे रहेंव गुरुजी, अउ रायपुर से जैसे आए हों मैं कथों संतोष सूरदास से मिलना हे अउ साथ साथ गुरुजी से घला मुलाकात हो जाही, अइसे कहि के आए हों मैं। चलो बढ़िया बात भाई, अउ सब रायपुर तरफ काम धाम सब बढ़िया से निपटा लेव? हाँ, रायपुर के काम वइसे लेट लतीफ जइसन भी होइस गुरुजी, लेकिन बन गे रायपुर के काम। अउ घर तरफ हाल चाल सब बढ़िया अमिला भाई? अब घर तरफ तो सब बढ़िया हे गुरुजी, लेकिन मैं ह संतोष सूरदास ला कहे नहीं तो छोड़ देतिस, अइसे कहि कहत रहेंव, काबर 15-20 दिन हो गए हे, नहीं मिले हों। वो बात सही हे, लेकिन आप लइका मन के बारे में बात करत हो अमिला भाई, लेकिन लइका मन तो अभी स्कूल नहीं आत हे गा। लइका मन ह स्कूल नहीं आत हे? हाँ। कइसे बात करथस गुरुजी, ओकर माँ मस्त नहा खवा के भेजे हों कहिके बताइस हे, मैं ये स्कूल आवत हों मैं। नहीं भाई, आपके यहाँ सूरदास संतोषी हकीकत में अमिला भैया सप्ताह भर होगे स्कूल नहीं आत हे। नहीं, कइसे बात करथस गुरुजी, ये बात ह मोला समझ में नहीं आत हे। मोला अइसे लगथे अमिला भाई, शायद आप सच्चाई से वाकिफ नहीं हो फिर। अब अइसे का बात हे गुरुजी, काबर के मोला 15-20 दिन तो घर से गायब हो गए, कोई बात के मोला जानकारी नहीं। वो तो बात सही हे, आप लगातार 15-20 दिन तक के रायपुर निवासरत रहे हो, अब वो दरमियान आपके घर में कुछ अइसे घटना घटे हे। हाँ। जब लइका मन लगातार स्कूल नहीं आइस ना, हाँ। तब मैं मोर स्कूल के छोटे-छोटे लइका मन ला पता लगाए बर अइसे कहिके भेजे रहेंव बाबू। अब वो तो आपके फर्ज हे, बिल्कुल भेजो गुरुजी। अब वो मन आके मोला सच्चाई ल बताइस मिला अब अइसे का बात हे गुरुजी? अब सुरता संतोषी मौसी माँ ला हो का? अब ओकर मौसी माँ लातेंव नहीं लातेंव, हाँ, उंकरे मया दुलार बा, ओकरे जिद के वजह से, हाँ, घर में तो लाए हंव गुरुजी। वो जेन मौसी माँ लाने हो ना, आप सुरता संतोषी के, हाँ। वो दोनों झन लइका ला मार पीट के घर ले निकाल दे। लेकिन कइसे बात करथस गुरुजी? जे बात ला कहथस गुरुजी, वो बात ला सुन के मोर दिल गवाही नहीं देथे गुरुजी। अइसा नहीं हो सके गुरुजी, काबर कि मोर रहते रहते ओकर माँ ह त अपन सगे बेटी बेटा के दर्जा दिस, मया दुलार हर चीज, ओला नवा खवा के बढ़िया भेजे स्कूल, अउ ते कथस गुरुजी मारपीट के घर से निकाले हे। एकदम सत्य बात बतात हंव मिला भाई, वो जइसन भी व्यवहार हाँ। आपके रहते तक के करिस होही, लेकिन आपके रायपुर, जइसे ही आप रायपुर जाए बर निकले हो ना, हाँ। अब ओकर बाद बहुत बर्बरता के साथ में लोग लइका मन साथ पेश आइस। लेकिन मैं जब तक घर नहीं जाहूँ गुरुजी, तब तक के मैं नहीं मान सकूँ। लेकिन ठीक हे गुरुजी, जब अतना बतात हस गुरुजी, तब रुके के इच्छा नहीं होथे, मैं जल्दी घर निकलत हंव। नहीं मिला भाई, अब जतिक जल्दी हो सके लइका मन ला ढूंढे के प्रयास ले, ठीक हे गुरुजी, मैं घर निकलत हंव। ठीक हे मिला भाई। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी बैरी वापस आया। शांति घर में हवस ओ? आई? ए शांति। कइसे कथस ना तो लइका मन तो? त लइका मन तो आइन हे शांति मोर आघू आघू। लइका मन आघू आघू आइन हे। गुरुजी कथे, अमिला बड़ दिन मुलाकात होय हे, कहीं नहीं त सुख दुख के बात ला बढ़िया गोठिया लेबो, लइका मन ला भेज दे, भुखाय होही किहिस। आई? त मोर लइका मन तो आघू आघू आइन हो। ये दे, ए लइका मन आघू आघू आइन हावे कथस दाई। हाँ। त लइका मन संगवारी संगवारी आत आत कहाँ तो खेले ला भुलाइन होही। अच्छा। बेकार लइका मन आही वो। मैं भात साग ला लाने ले मैं खाना हे। शांति। आगी लगे तोर भात साग में शांति। सबले पहिली मैं जे बात ला पूछत हंव, ओकर मोला जवाब चाहिए। ओकर बाद तोर भात साग ला खात रह देते हैं। ये कइसे गोठिया? तोला ये पूछथंव, संतोषी सूरदास ला स्कूल भेजे के नहीं भेजे, एकर मोला जवाब चाहिए। हाँ, लइका मन ला रोज के मैं नवा खवा के। हाँ। जा बेटी बेटा स्कूल के भेजहूं दाई। अच्छा। तो लइका मन पेट भर खा लेथे। हाँ। का स्कूल जाथे, कि का गली गली घूमथे, हाँ। तेला मैं जानत रहूं। साहू गुरुजी कथे, अमिला, एक सप्ताह होगे तोर संतोषी सूरदास स्कूल के दरवाजा ल नहीं देखे हे कहिके। अउ ते कथस कि स्कूल गे हे। साहू गुरुजी झूठ बोलत हे, ते झूठ बोलत हस, ते बता मोला। ओ गुरुजी का गोठियाथे। अच्छा, गुरुजी अलकरहा गोठियाथे कि एकर दोनों के बीच में कहीं संतोषी सूरदास के बाबूजी सपना। बार बार पूछत हंव, ओकर बावजूद कथस कि स्कूल, ये स्कूल के कहिके। गुरुजी के बात में आके बोलते रहना। अच्छा, हाँ। मैं गुरुजी के बात में आत हंव। तोला अतेक दिमाग नहीं हे, अक्कल नहीं हे वो। हाँ। हैं? दिनों दिन यहाँ दे बुढ़ात हवस दाई। हाँ, चल बता। रहा तो भला। ए दे घर में लोग लइका मन के रहत ले घर में। हाँ। लोग लइका मन माँ बाप के लोग माँ बाप के। घर ले कहूँ लइका मन स्कूल चल दी। हाँ। माँ बाप के नोहे। ओकर बाद का करे? गुरुजी के लइका हे। ओ गुरुजी जानही लइका मन। जब गुरुजी मन लइका ल जानही कथस रे हत्यारिन, जे दिन मैं रायपुर गे दिन तोर हवाले करके गे हंव कथस। गुरुजी जानही कहिके कथस रे हत्यारिन। का गुरुजी ह ठेका ले हे तोर लइका के? घर में मोर काम बूता नहीं। वाह रे काम करइया। काम बूता ला छोड़ूं। अच्छा। लइका ला अइसे आश्रम बांधे बस। वाह रे हत्यारिन, जेकरे बात मोला डर रहिस, उही बात ला कथस, आज ते अतिरक बात करथस। जे दिन रायपुर गे, वो दिन तोला कानो कान बोले रहे हंव कि मोर संतोषी सूरदास ला जब तक के रायपुर से वापस नहीं आ रहे हंव, तब तक के तोर लुगरा के अचरा में बांध के घर से निकल जाहूं ना, नहीं अइसे नारी। जानत हंव, जानत हंव, जानत हंव। काला जानत हस रे हत्यारिन, दुष्टिन। बोली हे। अच्छा। अंतस के गोली हे। हाँ। बने चना चना ते। हाँ। ढुल का मोटन ढुला। मैं तो सोचत रहे हंव एक आपसी में कोई महिला ला रामायण के चौपाई नहीं आत होही कहिके रे हत्यारिन, लेकिन अपन आप ला बहुत बड़े नारी साबित करथस मोर जे घर से निकल जैसे नारी होना नहीं एक पल। चाहिए ना? मोला लइका, लइका चाहिए। लइका चाहिए ना? हाँ। तोला लइका चाहिए तो लइका ला खोज, मोला लइका नहीं। अउ तोला लइका कहाँ जरूरत पड़ही रे बांझ? यदि लइका ला जन्म देते तब जानते कि लइका के दर्द का होथे। लेकिन सुन ले रे दुष्टिन हत्यारिन, यदि मोर संतोषी सूरदास कोई मिल जाए, ओकर बाद बताहूं कि तोर का गति करहूं मैं। मत मिले तो लइका मत मिले, मत मिले। लेकिन मोर संतोषी सूरदास तो मिल जाए रे हत्यारिन, ओकर बाद बताहूं कि तोर का गति करना हे। लेकिन वाह शेरा वाली माँ, जेला मैं सपना में सोचे नहीं रहे शेरा वाली माँ, आज मोर संतोषी सूरदास ला पल भर में मोर से जुदा कर दे, लेकिन आज अइसे मोर संतोषी सूरदास का बिगाड़ करे रहिस हे शेरावाली माँ? बचपना ले तोर पूजा पाठ ल करिस, यहाँ तक स्कूल जाए बर भूल जाए, खाना पीना ल भूल जाए, लेकिन तोर पूजा पाठ में कमी नइ करिस। अउ आज मोर संतोषी सूरदास ला ये सिला दे, लेकिन कान खोल के सुन ले शेरावाली माँ, आज ये अबला बाप के पुकार हे शेरावाली माँ। यदि मोर संतोषी सूरदास सही सलामत कोई नहीं मिलिस, आज ये संसार में 9 दिन ले नवरात्रि मनाथे, यहाँ तक जोत जवारा तोर नाम से जलाथे, कइसे विश्वास करही शेरावाली माँ? यदि मोर संतोषी सूरदास कोई सही सलामत नहीं मिलिस माँ, नवरात्रि मनाना तो दूर, तोर नाम लेना संसार में बंद हो जाही। ये अबला बाप के पुकार हे, लेकिन मैं संतोषी सूरदास ला के खोजों ते खोजों कहाँ? मोर आवाज ला सुन के आ जाबे संतोषी सूरदास, तोहर बिना तोर बाबूजी जिंदा नहीं रह सके। नहीं तो तोहर बिना तोर बाबूजी जइसे बिन पानी के मछली तड़प तड़प के प्राण ला त्यागथे, वइसे तोर बाबूजी आज